त जय जोहार, जय छत्तीसगढ़ मोर संगवारी मन ला। अउ संगवारी हो, आज के वीडियो जबरदस्त होने वाला है। का होने वाला है? आज हमर शादी के वीडियो डालबे का? हाँ, त संगवारी हो, आज मैं ह डालहूँ हमर शादी के वीडियो, मतलब यही वाले अभी वीडियो देखा तो वही में आप मन ला देखे मिलही आगे, है ना। काहे हमन शादी के वीडियो नहीं डाल पाए रहेन, त अभी मौका मिले संगवारी हो कि हमन अपन शादी के वीडियो ला अब डालन, ठीक है। त एक काम करथन का, संगवारी मन ला बिना बोर करे सीधा शादी के वीडियो तक ले जाथन का। हाँ। त एक बात सुन ना, संगवारी मन ला लाइक करे ल तो कहि दे यार, कमेंट आजकल करत नहीं है मन ह। आजकल कैसे एकदम मया दुलार ला करना छोड़ दो संगवारी हो, थोड़किन मया दुलार ला थोड़ा वो बढ़ा, ताकि हमू हर अउ कॉन्फिडेंस आए, वो अच्छा अच्छा वीडियो डालन, त लाइक कर दो हो, कमेंट तको कर दो हो। हाँ संगवारी हो, मोर ना सीजी स्पंग चैनल एक ठो, ओमे जाके देख सकत हो मैं कितना जबरदस्त जबरदस्त वीडियो बनात हूँ। त सही में संगवारी हो, अगर आप मन के सपोर्ट रही ना, तो मैं अउ बेहतरीन बेहतरीन वीडियो बनाहूँ संगवारी हो। त चलो संगवारी हो, सीधा आप मन ला ले चलथन मोर शादी के वीडियो में। त संगवारी हो, खूब मस्ती करेन हमन ह, बहुत ज्यादा मस्ती करेन। देख सकथो आप मन कैसे हमन डांस करत हन, मेघा भी करत हे, मैं तो अभी करत हूँ। अब देखो संगवारी हो, मेघा भी मस्त डांस करत हमर मन साथ। अउ ऐसे संगवारी हो, एके घर में होए के साथ हमन बहुत ज्यादा एंजॉय करेन शादी ला। अउ आप मन तो बने रहो भाई, अभी अउ आप मन ला बहुत ज्यादा मजा आही। त संगवारी हो, ए हरे हमर, मतलब, चुनमाटी कथे ना मेघा? हाँ, त ए हरे हमर चुनमाटी के, मतलब, मायन, मायन तक कथे का उही ला? मायन तो सेकंड दिन होथे, जे दिन बाराती के। अच्छा, त संगवारी हो, ए हरे हमर चुनमाटी के वीडियो, त एला देखो आप मन। हाँ, नहीं, सबो ल डालत हो ना, सबो ल डालत हो, हाँ। नहीं, सबो ल डालत हो एके बार में, वो कतेक संगवारी मन बोर हो जी नहीं ज्यादा में। त संगवारी हो, यहाँ चलत हे मोर चुलमाटी, अउ कमेंट करके बताहू काकर काकर, मतलब, जाति में ऐसे टाइप के होथे। अउ संगवारी हो, यहाँ कुचरे जाथे हल्दी, जो कि हल्दी के, अभी हमर हल्दी के कार्यक्रम होही, है ना। ओकर बाद बहुत सुंदर देख सकथो, स्लो में थोड़ा, ओकर बाद चालू होही संगवारी हो। एदे हो गए हम चालू, मैं आत हूँ अभी काड़ी, मतलब भरसा काड़ी हरे, भरवा काड़ी का, ओमे रोटी पकड़ के, अउ एदे हल्दी लगे चालू भी हो गए संगवारी हो। ये रसम ला का बोलथे आप मन कमेंट करके बिल्कुल बताओ भाई, रोटी देथे लुका के तेला। अब संगवारी हो, मेघा के बारी आगे हल्दी चढ़े के, अउ ये दे अभी तेल आज संगवारी हो, तेल ला पियइस हे, अउ मुड़ी चुपरिस भी है। अब संगवारी एकर हल्दी लगे के चालू हो गया, देख सकथो आप मन। संगवारी हो, यहाँ जैतखाम आहे पूजा करे बर हमर दीदी मन ह, देख सकथो। संगवारी हो, ए हरे हमर हल्दी वाला वीडियो, मतलब यहू ल देखो, मतलब एकर बाद चालू होने वाला है संगवारी हो हल्दी वाला, जो कि हमर हल्दी के रसम कैसे कैसे होय रहिस हे। अउ मतलब मेघा के, मतलब पूरा परिवार वाले आय रहिस ना मेघा, मामा, मामी, पापा, मम्मी, हमर सास ससुर भाई, अउ कतना सब झन आय रहिस का? हाँ। हाँ, सब झन आय रहिस संगवारी हो। शादी तो हमरे एके घर में होए, मतलब यही होए कर ससुराल में। त संगवारी, अभी हल्दी खतम हो गे, त ये देख सकथो, अभी नहलाए के रस्म चालू हो गे हे। अउ मेघा के नहाए के बाद अब मोरो नहाए के बारी आ गे, जैसे देख सकथो अभी। तरुण भैया ल देखो संगवारी, वो कितना ज्यादा एंजॉय करत हे अभी नागिन डांस में, कितना नाचत हे। ओकरो भी शादी होने वाला है एक महीना बाद। अरे, ये हरे हमर रिसेप्शन वाला वीडियो, जो कि आगे में चलत होही, आप देख सकथो। चला ना, चालू कर ना। ए दे। अउ संगवारी, यहाँ से हमन अब एंट्री करत हन हमर रिसेप्शन में जाए बर। अउ वीडियो का है स्लो में बने हे, तो फास्ट में नहीं कर पात हव, तेकर कारण भी स्लो में ही देखे ल पड़ही आप मन ला। तो संगवारी, ये मन पूरा मतलब मौसी आंटी मन हरे, पूरा मम्मी के स्टाफ वाले हरे सब झन ह। अउ संगवारी, हमर दुलरवा बबा ल तो नहीं भुलात हो, वायरल बबा जो देख सकथो कैसे बैठे हे। फिर संगवारी हो, हमर शादी में माननीय सांसद महोदय जी भी समय निकाल के आए रहिस हे। संगवारी, वहाँ से डांस वांस खतम करे के बाद, खाना वाना खाए के बाद हमर ये चालू हो गया मउर सौंपे के कार्यक्रम ह। अउ देख सकथो संगवारी हो कैसे होवत हे। आप मन कमेंट करके बताओ कि वीडियो कैसे लगत हे, अउ वैसे होथे कि नहीं होय तेला तुहर मन के मतलब समाज में। सब इसमें देखो। संगवारी, अब मउर सौंपे के कार्यक्रम अब खतम हो गए फाइनली। त एकर बाद अब चालू होने वाले हे हमर रिंग वाला, मतलब दूध वाला पानी में डालथे फिर खोजथे, जो कि देख सकथो। अउ एमे संगवारी कोन जीती तेला बताहू। मैं हा जीत रहे हूँ, मेघा पूरा चीटिंग कर करके जीते हे, देखत रहू। इज्जत के सवाल है। जनवाई दीदी। माँ कहते को छोड़ के घुमा दे। अरे हाथे में पानी घुमाए कर, पानी लो। जब तक हमें नहीं बोलो तब तक कुछ मत करो। रुका है, रुका एक मिनट। फाट ले मत। अबे, ये गलत है यार। वही, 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 वही। भाई, चोरी, चोरी है भाई। ओ, चीटिंग है। चीटिंग है भाई। एक साथ नहीं बोली तब तक नहीं धरना। अभी कोई नहीं खोज पाए, अमन जीती है, देखो अमन। हाँ, तो जो। आप मुस्कुराइए, आप वीडियो पे हैं इसीलिए। फैसला सुनाइए, फैसला। हमारे पापा का डाल भाई। तो संगवारी हो, अगर आप मन ला हमर शादी वीडियो अच्छा लगिस होही, बहुत अच्छा लगिस होही, त जरूर से कमेंट करू, शेयर करू, अउ कौन से अउ आप मन ला वीडियो देखना रही, तेला आप मन ह कमेंट करके जरूर बताहू, ताकि मैं ह बना सकूं।